नमस्कार प्रणाम, हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहल बनी टॉप 10 भोजपुरी। और आज आप सबके बीच में लेकर आ गई बनी 30 तारीख के शाम के 13 बड़ी खबर जो जुड़ल बटे हमनी के भोजपुरी इंडस्ट्री के तरफ से। आप सबके बता दी कि खबर में करीब 4 गो खबर खेसारी लाल यादव जी के बाद, 3 गो पवन सिंह जी के बाद और भी भोजपुरी कलाकारन के और भी खबर बाटे। तो वीडियो के शुरू से लेकर अंत तक देखत रही, वहीं बढ़ जाओ खबर की ओर। तो सबसे पहल का खबर निकल के आ रहल बटे खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के एक नया फिल्म के मुहूर्त कंप्लीट भइल है। जी हाँ, आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के एगो नया फिल्म के मुहूर्त भइल है, जो कि आज के दिन ही भइल है। और वो फिल्म के नाम बा राजा की आएगी बारात। आप सबके बता दी कि अभी वो मैंने बताओ गई कि आखिरकार फिल्म में कौन हीरोइन सामने आइल बाड़ी और कौन हीरोइन एमे काम करी हैं। वहीं आप सबके बता दी कि अगर प्रोड्यूसर और निर्माता के भी अभी नहीं बताओल गए कि के निर्माता बा, लेकिन खेसारी लाल यादव जी के साथ लाल बाबू पंडित जी भी नजर आइल बाने। अब देखल जाओ आखिरकार की फिल्म में कौन कौन अभिनेत्री काम करे वाला बाड़ी। वहीं बढ़ जाओ दूसरा खबर की ओर। तो दूसरा खबर निकल के आ रहल बटे पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि आप सबके बीच में पवन सिंह वहीं पे डिम्पल सिंह के एक वीडियो सॉन्ग बहुत जल्द सुने के और देखे के मिली। जी हाँ, आप सबके बता दी कि पवन सिंह और डिम्पल सिंह जी एक वीडियो सॉन्ग के शूटिंग कंप्लीट कैली है लोग। जी हाँ, आप सब सही सुनी, वो लोग एगो वीडियो शूट कैली है लोग, जो कि वीडियो सॉन्ग के। और आखिरकार कौन गाना के बाटे ओकर फर्स्ट लुक कोनो भी जारी निकल कर गई। अब देखल जाओ कि आखिरकार आप सबके बीच में ये गाना कब आवे वाला बाटे। वहीं बढ़ल जाओ तीसरा खबर की ओर। तो तीसरा खबर निकल के आ रहल बटे खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के ऑफिशियल चैनल खेसारी म्यूजिक वर्ल्ड पे 5 मिलियन फॉलोअर उनकी कंप्लीट हो चुकल बाने, जो कि 500 ही कंप्लीट भई रहन। और आज विवेक सिंह वहीं पे विकास सिंह वीरप्पन। वहीं बढ़ जाओ चौथा खबर की ओर। तो चौथा खबर निकल के आ रहल बटे पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पवन सिंह जी के फिल्म घातक में के आप सबके बीच में एक गाना रिलीज होखे वाला बाटे, जो रिलीज होखे वाला बाटे 1 फरवरी के। और ये गाना के बोल बा रूप धूप में, और ये गाना के इंटरटेन म्यूजिक से रिलीज होखे वाला बाटे। और ये गाना हुई आप सबके बीच में 1 तारीख के सुबह 7 बजे रिलीज। वहीं बढ़ जाओ पांचवा खबर की ओर। तो पांचवा खबर निकल के आ रहल बटे दिनेश लाल यादव निरहुआ जी के तरफ से। आप सबके बता दी कि निरहुआ जी के एक फिल्म आप सबके बीच में रिलीज भी रहे, जो फिल्म के नाम बा शेर ए हिंदुस्तान, जो कि मात्र 3 दिन में 5 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल बाटे। वहीं आप सबके बता दी कि नेपाल में ट्रेंडिंग नंबर 2 पे नजर आइल बाटे ई फिल्म। जी आप सबके बता दी कि इंडिया में ट्रेंडिंग नहीं कैले, बल्कि नेपाल में ट्रेंडिंग नंबर 2 पे ट्रेंड कर रहल बाटे जब हम न्यूज बना रहल बानी। हो सकता है कि अभी ट्रेंडिंग नंबर 1 पे भी जा चुकल होके। वहीं बढ़ जाओ छुआ खबर की ओर। तो छुआ खबर निकल के आ रहल बटे खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के बहुत जल्द एक वीडियो सॉन्ग आप सबके बीच में होखे वाला बटे रिलीज। उनकी वीडियो सॉन्ग के लिखले बाने अखिलेश कश्यप, और ओकर अभी फर्स्ट लुक जारी नहीं कर गई, लेकिन आप सबके बता दी कि अभी और पीछा पोस्टर में देख सकता नहीं जा भौजी जिंदाबाद के ओ पे एक बैनर लगल बा। आप सबके बता दी कि मौसी जिंदाबाद भतीजा तो मौसियों जिंदाबाद के पिछला साल हिट भी रहे, ओकरे के लेके अब की बार भौजी जिंदाबाद के वीडियो बन रहा बाटे। और वीडियो बहुत जल्द आप सबके बीच में रिलीज होखे वाला बाटे। वहीं बढ़ जाओ सतवा खबर की ओर। तो सतवा खबर निकल के आ रहल बाटे पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पवन सिंह जी इस समय अपन फिल्म मेरा भारत महान के जौनपुर में शूटिंग करत नजर आ रहल बाने, और शूटिंग में जबरदस्त फैन के जमावड़ा लग गई। जी आप सबके बता दी कि जहां पवन सिंह जी शूट करतने ओइजा गजब फैन के जमौरा लग गई। और ओइजा पे पवन सिंह जी गाना गा के अपन फैन के भी सुनैले बाने, जिसे कि आप सब वीडियो के माध्यम से देख सकते। रवि किशन और पवन सिंह की फिल्म जिसका नाम है मेरा भारत महान गर्दा बचा देगा हो भैया। वहीं बढ़ जाओ 8वां खबर की ओर। 8वां खबर निकल के आ रहल बटे प्रमोद प्रेमी यादव के तरफ से। आप सबके बता दी कि प्रमोद प्रेमी यादव के भी बहुत जल्द आप सबके बीच में एक गाना रिलीज होके वाला बा, जो गाना के बोल बा लहे लहे बथे कमरिया, जो कि बहुत जल्द आप सबके
ई गाना सुने के मिली। वहीं बढ़ जाओ नौवा खबर की ओर, तो नौवा खबर निकल के आ रहल बटे खेसारी लाल यादव के तरफ से। खेसारी लाल यादव जी के, जो कि आप सबके पता हुई, हाल में ही गाना रिलीज भइल बटे, जो गाना के बोल बा मछरिया, जो कि मात्र 14 घंटा में ही 3 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल बाटे और बहुत खूबसूरत सॉन्ग बाटे। अभी तक आप सब नहीं सुन ले, नहीं देख ले, तो आप सब जाके वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी पे सुन और देख सकत तानी जा। वहीं बढ़ जाओ दसवा खबर की ओर, तो दसवा खबर निकल के आ रहल बटे रितेश पांडे के तरफ से। आप सबके बता दी कि रितेश पांडे के एक नया वीडियो सॉन्ग के शूटिंग कंप्लीट हो चुकल बाटे। जी आप सबके बता दी कि आज रितेश पांडे जी पटना में अपन नया वीडियो सॉन्ग के शूटिंग करत नजर आइल बने और बहुत जल्द आप सबके ई जो शूटिंग भइल बाटे ई वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी खातिर भइल बा और बहुत जल्द आप सबके वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी पे इनकर वीडियो सॉन्ग सुने के और देखे के मिली। वहीं बढ़ जाए ग्राहवा खबर की ओर, तो ग्राहवा खबर निकल के आ रहल बटे अंकुश राजा के तरफ से। अंकुश राजा के 2 गो गाना जो कि ब्लॉकबस्टर साबित हो चुकल बाटे। पहले गाना के बोल बा डोलिया में ले जाई भतार, डोलिया में ले जाई भतार, जो कि 30 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल बाटे और गाना रिलीज भेल रहे SRK म्यूजिक पे। वहीं पे दूसरा सॉन्ग के बोल बा कुआने में गंगा नहिले बानी, जो कि 10 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल बा और ये गाना के डाले गए है अंकुश राजा के ऑफिशियल चैनल से। वहीं बढ़ जाओ बराहवा खबर की ओर, तो बराहवा खबर निकल के आ रहल बटे अवधेश प्रेमी यादव के तरफ से। आप सबके बता दी कि अवधेश प्रेमी यादव के अभी सुबह ही एक गाना रिलीज भेल बाटे होली सॉन्ग, जो बोल बा बुकुर बुकुर रोवता मोर पिचकारी। जी आप सबके बता दें कि गाना के अवधेश प्रेमी को ऑफिशियल चैनल से रिलीज कर दो बात अभी तक नहीं सुन लेने की देख रहे, तो आप सब जाके अवधेश प्रेमी को ऑफिशियल चैनल से देख सकता नहीं जा और सुन सकता नहीं जा। वहीं बढ़ जाओ 13वां और आखिरी खबर की ओर, 13वां और आखिरी खबर निकल के आ रहल बटे अंतरा सिंह प्रियंका के तरफ से। जी आप सबके बता दें कि अंतरा सिंह प्रियंका के अपन कैरियर के सबसे हिट गाना, जी आप सबके बता दें कि डूट सॉन्ग में नहीं बतावत, सिंगल जोन गाना गिले रही, जोन गाना के बोल बा सोना के सिकरिया, जोन की 170 मिलियन प्लस व्यू कंप्लीट कर चुकल बाटे और ई गाना ब्लॉकबस्टर साबित भई रहे और गाना के तेजी से व्यू बढ़ रहल बाटे। बहुत जल्द ई 200 मिलियन व्यू हिट करे वाला बाटे और ई गाना के रिलीज के लिए रहे वे म्यूजिक पे। तो आप सब कमेंट में आप सब जरूर बताएं कि आज के शाम के 13 खबर में से सबसे अच्छा खबर के लागल और जाते जाते चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी भी दबा दी। भोजपुरी से जुड़ल छोट बड़ खबर लेकर आवत रहिला। फिर से मिलता नहीं कल एक बड़ी खबर के साथ, तब तक देखते रहिए।